सो फ्रेंड्स, इगे लास्ट ई काल केरवल। येतगा अगा गंगातगा सोन्नेके रोपो मंतोर बतले मनिर मनिर। सो दादल मात्रम इंके वेहवल बतले तेके इगेटल मोत्तम येरे लागंता बेरे रोपो येवनल। सो मात दर्शन इगेने माकुन चोकोटने वीडियो गिर तेन्नल सिंपेंदी चोकोटना सरी बुले माते गिर निमे तरा। मनी, मनी, बते आयो, मनी, जेबनगा गिरा। सो फ्रेंड्स। कपड़ा पुरवाले। सो फ्रेंड्स, रोपो मात्रम नेंगसेर मंतोम। एक जाटिगा मंता। ज्योति, सूड़ा, निरंकार, अगेंदु, रायताड़, नीवै दर्शन। अब्बा। बाबाई, भाई भी। हाँ बा। मा बाबाई पेजार तोर, सो वासेर मंतोर इंके। बाई जंगु बेयनी हो, हो, ज्योति दर्शन नीववु। हाँ, हाँ। मा नानाल इंके कड़सेर मंतोर। इदु दरवाजा, फर्स्ट दरवाजा। सो फ्रेंड्स, माकुन ते जल इनवल नेंग, जलदगा कोजे वाड़तोमु। सो, एग्जैक्ट। जय जंगु, जय लिंगु, जय पेरसापेन। टल जले मंता बेरे, बाता कपड़ी हाने वतंता इंजेर दादलिर वेहतेरु। मात्रम करलगी फ्रेंड्स, येर मात्रम इगे मामूले बढ़िया मंता इत्तेके, अस्सल ऊहिंचमांकी येरु, मोत्तम तिक्का तिक्का रुपया बंदी वाड़तेके मात्रम दिसंता। रोपन दाकट, रोपो। एंडी येवनल, एंडी येवनल सोंदा अंता। हाँ, इद तेंडकट। जय सेवा। गंगादगा कपले महलदगा वातोमु। तो एर तुंगले मात्रम सोंजेर मंतोम। विचार यक्कटु। समदिरकुनु राम राम दादले। राम राम। जय सेवा। जय सेवा। इगेटल उंडे एंड इनवल बचोर लक मंता दादा। अत्ते माइक सेले नमक अगवेरी संजु वातोम, अत्ते भाई खोल मत्ता। इच्चोर बुचकड़े वातोम, अरे नांग कईक दिसमति नचोर एरिंग मंता हके, अद वड़के सेले। इच्चोर वेरी ते एर मंता, इंके अच्चोर वेरी संजु वातोम। संजु वातोम। इंगा भैया इदेने, जंगो बाई इदेने, इंगा बचोर खोल मंता, अद वड़के सेले। एर मीकुनु बान करे माता के तुम तिरते। भाई आनंद वाता, एकदम हो। समदे म्हणजे के पेरना ठिकाण ते वातेके, चोकोटो उंदे आपला बटले इंगे दुख मंदनो, बतल आपला मंदगा मंदार, वेगड़ो इदे भावना, अव निकले सोटे अंत एकदम मन शांत अंत। पेंदा माया। सो फ्रेंड्स, दादालेर वेस्ता गोष्ठी केंस्तिट की। सो नमोड गिरे बतल महगा संकट मत्ते गिरे सोडियंता इंजेर दादालेर मात्रम माकुन उंदी मेसेज इत्ते। सो अद मेसेज प्रकारंगा नमोड गिरे बेन दाकटु, एर बान मंताई, नंतिंके गंगदा, इदु गंगदगा निल्सी मंतोनु। सो, सूडसी रोपो ये अंगुड़ी आसुकुन, वाता पेजे मीकुन उंडे, बाहरी पेस्ता पेजे विचार इनवल वेहंतोम, समदिरक राम राम। राम। अरे नमक मातो इगे तलाईगुड़ा। तलाईगुड़ा। दादा मीवा नार हो। नावा पोरोल किशोर मारुति शर्माके। शर्माके। हाँ, मंडल मावा किनवट वांता, जिल्ला नांदेड़ वांता। तलाईगुड़ा इद मावा नार। अन महगा उंडे, उंदिर नाकनेर मंतेर, गणेशपुरा नार इंजेर मंता मावाई, बाजुतुने। ते अदबिर किनवट तालुका रोपो वांता। हाँ। हो। इहिन मेरे मासीकुन काई की नमको 10 मोटरसाइकिल पैसे वातो माचोर लंगना, महागटाल 150 किलोमीटर इत्ता वायर समझो, मानासना। हो, इगे जंगुबाईना, कपलाईना ठिकाण इंजेरो, नमको दरवर्षी वांतो मिगे, अदेन साटी की ये तुंगता शिवाय नमो बसकेन सोन्नो। इंजेर, इगे तुंगतेके समदी संकट सोडियंता इंजेरो, जरासे माक बिर आनंद वाटे मानता, इंजेर नमक नेहमी के वासेर मनांते। सो फ्रेंड्स,